एबे आंचलिक पाणीपाग विभाग पक्षर एक बड़ खबर सामना को आसी। सूचना अनुसार राज्य में प्रबल वर्षा संभावना आगामी 3 घंटा पर्यंत 12 जिला को येलो वार्निंग जारी। तेबे आग को केउ अंचल को केते प्रतिशत वर्षा हेबो, केउ अंचल को यार प्रभाव अधिकरू अधिक मात्रा रहिबो ता नहीं संपूर्ण अपडेट जानिबा। किंतु ता पूर्व वीडियो गुटे लाइक करंतु, सांगसाथी मानक सहित अधिकरू अधिक मात्रा शेयर करंतु। आपण माने जदि आम चैनल रे प्रथम थर पई वीडियो देखुथांती ताले बे सब्सक्राइब करी बेल आइकन को ऑन करी रखंतु, जहा द्वारा जेबे भी जे कोनोसी पाणीपागर लेटेस्ट अपडेट आपण माने सर्वप्रथमे आम चैनल रे पाई परिबे। ताहले लेट न करी चलंतु खबर ऊपर नजर पकाइबा। तेबे सूचना अनुसार आगामी 3 घंटा पर्यंत 12टी जिला को येलो वार्निंग जारी करी सतर्क रहिबाकू परामर्श दैछि आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र। वर्षा घड़घड़ी सह झड़ तूफानर पूर्वानुमान करी मालकानगिरी, कलाहांडी, गंजाम, गजपति, रायगड़ा, केन्दुझर, मयूरभंज, पुरी, कंधमाल, नुआपड़ा, बलांगीर, खोर्धा भली जिला को सतर्क रहिबाकू परामर्श दिया जाइछि। एही सबु जिलावासी आसंता 3 घंटा पर्यंत पाणीपाग गतिविधि उपर नजर रखिबा सह वज्रपात मुक्त स्थान रे रहिबाकू परामर्श दिया जाइछि। तेबे आपण माने वर्तमान भिडियोटी को केउ जिल्लारू देखुछन्ते एवं आपणक जिल्लार पाग किपरि अछि ता कमेंट माध्यम रे हमकु जणांतु। जय जगन्नाथ।